शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सबके मन में आनंद से भगवान के जयकारा लगाओ, तब कथा में आनंद आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय लग बोलो वो। मुंह नहीं उले तब कहाँ जय होही, है ना? हाथ ऊपर जोरदार, सब ले जयकारा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। हाँ, यही प्रथम सीढ़ी। अउ जय ल बने बोलिस ना, तहन समझ जा रामायण सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 दिन के कथा का आयोजन करे, अउ श्रोता जय नहीं बोले जानी, त फेर कथा ल का समझही? बात समझ आत हे ना? हाँ, तो जयकारा जोर से हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। यही तो सब हे बात, है नी? पार्वती शिव जी ल पति देवता समझ गे, सीता जी राम ला देवता समझ गे, तब तो नावन नेवन नहीं ते बनवास गिस हे। किसे? अब आजकल के बहू मन पति ल देवता समझत हे। 5 दिन बर रायपुर जाही ते कथे, ते हमर मइके में छोड़ दे आबे त लेवत आबे, हम तमाशा में नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो कथा जीवन में उतारे बर कथा केवल सुनना हे, अउ सुनना हे 3 दिन के रामायण होइस, अइसे बात नहीं हे दाई ददा, है नी? तो जीवन हे कथा में वो प्रचलित हो, जीवन के, हाँ, जो भी विकार हे ते दूर हो, तब कथा में आनंद आता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। कैसे? ई करनी। मोला अपन आप से मतलब नहीं हे, मोला तुम्हर से मतलब। श्रोता वक्ता मिलबो तब बनही, अउ मंडली आथे तेकर बात अलग हे, वो हमर अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मन अपन, है नी, अपन आप में व्यस्त हे, लेकिन हमला श्रोता ल देखना हे। हाँ, मोर कर वो ढोलक फूटे, पेटी टूटे, मोला मतलब नहीं। मोला हे श्रोता से, हम बोलत हन तेल ग्रहण करो, अउ ग्रहण करत हन त जीवन में उतारन, आपो मन उतारो, हमो मन उतारन, तब ये कथा बोलत हन ते सफल हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल पर उपदेश कुशल बहुतेरे कबे ते में नहीं बन। हम बोलत जरूर हन, लेकिन ओला हम ही अनुसरण नहीं करेन तब हमर बोलबो ते में वजन नहीं का। अब कोनो पतियाही का हमर बात ला। इसे तर जगह जगह रामायण होथे, लेकिन रामायण वाला मन ढुड़ू मुड़ू हे तब कैसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन मत हो, कथा होथे ते सफल हो। हमर गांव में का खर्चा करत हन, तो खर्चा का हमला सही लाभ मिले, तब तो ओकर महत्व हे। तो चलो, हाथ ऊपर जोरदार, ये हाथ ला टांगो, नहीं टांगे तेल भक ले देव। जा सुतबे, इहाँ जगह नहीं पूरत हे। इसे हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो। एला उलाय लागही का? त कई झन के चलथे ते नहीं। एला चुटरे बर कइसे बनही? यहू ल उलाना हे दाई ददा। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाओ, एला उलाओ, तब जीवन में आनंद हे। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो शंकर जी महाराज कैलाश में निवास करे हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे जी? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी ऊंचे बइठ के माला जाप करत हे। अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। तो शिव जी लाश में, अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे अउ ऊंचे माला जाप करत हे। एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। एक लाश थोरे वो, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माला जाप करत हे, पार्वती ला नावा नेवन्नी ले बिहाव करके लाने रहे। पार्वती मैया ला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावा नेवन्नी लानिस जरूर, लेकिन ओकर हाथ के पानी नहीं पीस, न ओकर संग गोठियाइस नहीं गा। कइसे? अब एक दिन, दू दिन थोरे, कतक दिन बीत गे? 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते नारी रही त 10 साल? कइसे? नावा नेवन्नी मनपसंद नारी लाने हा, अउ तोर संग नी गोठियाही बत रही, पति हा तब रहू, तुमन रहू का? मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? ददा मन नी गोठियाही त रबे का? नी रह सके। आजकल होई नी, तेरी माखुर फोसको तोरा संग कतको कही। अई मुड़ी ल डार रबो या कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डार। लेकिन पार्वती कसम खा हे महाराज, जब तक के आंख नी खोलबे, महूं जाबे नी करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कसम खा का हे ना, पहिली बेटी मई मन ल बताए, कोन मन? दई मन। देख बेटी, बिहाव हो जात ह त मरे म निकलबे या, भाग के मत आबे बेटी, हमर लाज ल राख लेबे रे। पहिली के माता मन सिखोय, अइसे आजो काल के मन सिखोथे, लेकिन आज के अलग हो गे। अच्छा बिदा करही ततकी जुवान कही, एती ल देख ना वो, अंते ल देखथस। उही तो समझ, जब बोलइया ल नी देखबे त काला समझबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, आजो काल के मन कथे, देख रे, हाँ, तोर सास ह कहीं कही फोन लगाबे, हमन आधा रात के आबोन कथे। त वो बेटी के जीवन ल बिगाड़त हस ते बनात हस ते। बोले बोले म अंतर हे ना भाई। पहिली के मन कहा, देख बेटी, दुख अउ सुख ह सब घर लगे रथे या, मरे म निकलबे, फेर जियत भाग के मत आबे रे। देख, पहिली कतको दुख भोगे त तलाक वलाक होत रहिसे? नी होय। अब फुंसी बात में तलाक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात ल ते मइके में बताबे, त काकरो बेटी होय, गरीब के होय, त अमीर के होय, बेटी बर अब्बड़ मया आय गा। अब एको ठन बात ह कहीं चुभ गे हिरदय में नी, तहन वो बेटी ल घर में लान के दई बाप बइठा लिस। जीवन काकर बिगड़त हे? वो बेटी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही बात ल सब समझना हे। सीता जी बनवास हो गे उद्दे, शादी हो गइसे, अब बिहान दिन बनवास दे दिस। चाहतिस ते जनक, हाँ, जनक राजा हे, हे नी, जनक जी जाके लान लेतिस, बेटी, तोला बनवास थोरे होय, दमांद ल होय। हम 14 बरस इहाँ राखबो, तहन बेटी घलोक चाहतिस के हमला अमरा दे, हम तोर घर बिहाव हो के आएन, ते वहाँ बनवास जाए बर नी आए। लेकिन नहीं, ते जिहाँ रबे महाराज, उहेंचे मोर अयोध्या हे। देख, ये नारी धर्म हे, ओकरे सेती में पति देवता के पहिली जय बोलत हँव। हे नी, एला जे समझ गे, त रामायण ला समझ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया आँखी मूंद के बइठे शंकर जी, तेकर याचना करत हे भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत हे, काबर शादी करके लाने? अब एक दिन, दू दिन थोरे, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति। बीते अही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, हे, भव से गुजर जाना हे। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना हे, काल कलेवा बन जाना हे। बनेगा कोई ना बहाना हे, काल कलेवा बन जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, पार्वती मैया के मन में दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? त दू ठन चीज दे डारिस शिव जी का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक मुड़ी के माला पहिरे हे, एक ठन चीज अउ देखिस शंकर जी का, ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे पत्नी ल नावा नेवा नइ लाने, अउ ओकर संग गोठियाए न बतराए, अउ घर वाला के तरवा म दूसरा माईलोगन बइठे हे, अउ एला देखही त सहिहू, तुमन सहू का? सब ला सहि जही माता मन, पांच जुआर के खवैया ए, त एके जुआर खा लिही। कइसे करबे बहिनी? हमर कारड में कम चाउर मिलथे या। पांच ठन साड़ी पहिरे हे, ते दुए ठन साड़ी में जीवन बिता दिही। गहना गुट्ठा पहिरे हे, ते रेडीमेड में काम चला लिही। कइसे? अब माईलोगन के जीवन में अउ माईलोगन आही तेला सहिबे? अभी कइसे सीट ले कर देव? सउत आही तेला कथे। अब तुमन कथा सुने ला आए हो, अउ तुम्हर घर के ददा मन दूसरा माईलोगन ला मोटरसाइकिल में लानही, अउ ओला देख डारबे त सहिबे का कथे? ओला देखही त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के लेग कथों, तोर जांगर नइ चले, कते दुखही ल बइठार के लाने। अरे वो तो बहिनी वो कथा सुने ला आई, हम का जानन दाई। फट शंका, जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, मोला बिहाव करके लाने हे, ये गोठियाए न बतराए, अब एकर जटा में एक झन माईलोगन बइठे हे। कइसे? अब ये भाग बुकिंग करे रहितिस, हमला कार शादी करिस दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में प्रतिशोध होगे, ये कम आँखी उघारे, तेला पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी के, हाँ, नेत्र खुल गे गा, अब खुलिस त हब ले पार्वती गोड़ ला धर डारिस। पार्वती कथे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ अघवा के तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके कार लाने? झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, पार्वती, तोला शंका होत हे वो? कथे, का शंका, का बात? आँख के साथ दिखत ते में का शंका? कोन ए माईलोगन तेला बता। शिव जी कथे, त तोला शंका हे त तिही पूछ ले न भई कोन ए तेला। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो जटा म बइठे ते माईलोगन कोन ए ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले गाव ना वो। गाय बर दाई ददा हो, सब ला गाना हे। त भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से। कोन हे जटा म बइठे ते माईलोगन ह? त तिही पूछ ले न पार्वती, तोला शंका होथे ते। तब तो एकर करेजा म आगी बरत रहय ददा। पार्वती कथे, कस ओ बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन ते ह बोल? अइसे किहिस नहीं। तब तो कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नहीं। पार्वती करेजा म तो आगी बरत रहय, घुसिया गे पार्वती। ये गंगा वो गंगा कथस, दुनिया में तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा ल कहत हे, मैं ऐसे गंगा प्रकट करहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर तहूँ। कथे, हव, हव, किहिस। माता मन झगरा होथे, तेला फोरथे। एती ल देख ना, वो एती ल। एमा तो गाँवे के का? ये तो बात हे साहब। हे नहीं, अब गाँव के बहू बेटी पूजा करे ला, त ओला देखत। माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नी सिराय, चाहे वो कथा में जाय, चाहे भागवत में जाय, चाहे, हे नहीं, मंदिर देवाला जाय, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुद लुद ले हे, ये तो तीजही हे। डामर गोली भर के राखे रहे। उहाँ ल दूसरा नंबर के गोठ, का साग खाय बहिनी कही। हाँ, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका तिही पोसबे, ओकर कई झन रहय तोला का करना। त कथा म ध्यान दो, अंते नहीं। हाँ, अगरबत्ती मत जला बेटी। हाँ, ओकर अकबका गे हों। अउ ले दे के अभी शांत होइस हे, वो बइठे नहीं सकत। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब पूजा करे लहू ते मन अगरबत्ती मत जलहू, ओकर चढ़ा देबो, आखिरी दिन हमन जला देबो। वो चढ़ गे भाई, चढ़ गे, हे नहीं? काबर अभी गर्मी हे, अउ ओकर बइठे नहीं सकही, मतलब गड़बड़ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। तब कान्हा my dear मस्ताना, टांग ना वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत। कान्हा my dear Mastana, बाई गौर दीवानों का। इकर छुट्टी हे का चांवरा वाली मन के? अब सब ल भजना हे दाई हो, चाहे डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, सबो ल भजना हे, जहाँ भी बइठो। बाई गौर दीवानों का दीवाना, गौर दीवानों का दीवाना। हो कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। एक काम, माइक वाला, वो लाइट मन ह दिनों मान जलत रथे मन। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कहे लगे, मैं तोला चैलेंज देत हों गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। हाँ, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर। हव, हव, माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। दाई मन झगरा होई 17 घांव तो 17 घांव फूट, हे नी? छोकरा मन के एक घांव फूट गे तब बड़, हे नी? अउ माता मन के जे घांव मुंह बाजी ते घांव फूट, वो अंगरी झलोक जानथे अब फूटना हे रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा में बात ठन गे, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। ये बात ल सुनिस नी शिव जी कथे हटा न पार्वती, कथे तोरे सेती तो हे। ओला मुड़ी में चढ़ाते नहीं न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन चीज अउ हे महाराज, कइसे? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे, तोला गोंदा फूल के माला नइ मिलिस वो, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेते। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जागथे, परेत ल जागथे, ये का मुड़ी तेला बता। शिव जी कहे लगे, पार्वती जानना चाहती है? जानबो कहिके पूछत हन महाराज, ते काकर मुड़ी हे? कथे सुन, न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी? कथे तोर मुड़ी हे। पार्वती कथे हमर मुड़ी त हमन में फिट हे। कइसे? पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे बार ते मरथा, ते घां तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे, ये तोरे मुड़ी के माला हे। 1 2 3 4 गन किहिस। मुड़ी के माला। कइसे? अउ के ठन मुड़ी रही दादा? 108 ठन मुड़ी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। 108 घांव पार्वती मर गे हे, अउ ओकर मुड़ी ल गूंथ के शिव जी माला पहिरे। आज तक शिव जी सही कोई गिरस्ती नइ होय, न ओकर सन कोई बैरागी नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कते पति उसने प्रेम करथे, कतको सुंदर नारी रहा, वो नारी मर गे, त पति बर बेकार हो गे। कतको सुंदर पति रहा, पति मर गे, त नारी बर बेकार हो गे। कोनो मुड़ी के माला ल पहिरे हे? कइसे? वो बरसी नइ हो रहा हे, अउ बना के नान डारथे अजरहा म। साल भर तो कम से कम ओकर बरसी कर लेती, त नी, त कहाँ के प्रेम हे बता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी सती लेसा के मरिस नी, त ओकर लाश ल धर के लेग गे, बइहा पगला सन हो गे। कइसे? वो धन तो लाश ला विष्णु जी काट दिस त जगह जगह शक्तिपीठ बन गे। अउ लाश जब तक समाप्त नइ होतिस नी, शिव जी भजन करे बर भुला गे रिहिस। अतक प्रेम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती कहे लगे भोलेनाथ, हाँ, ते मोला प्रेम नइ करस ओ, अब प्रेम नइ करत तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ल अमर बना देते मालिक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहते तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देवे भाई, मांगहीच नहीं ता। अब तो कहत हों मालिक, अब तो मोला राम कथा सुना दे। तब शुरू करे हे, है नी? रामचरित मानस ला शिव जी हा पार्वती ल सुना। रचि महेश निज मानस राखा। कइसे? ये हृदय में रचना करके राखे रिहिसे रामायण ला। कोन हा? शंकर जी हा। ते रामचरित मानस ला हमन ला देवइया कोन हे वो? एला कोन प्रदान करिस कथों हमन ला? कोन हा? रमेश्वरी हा? मार गारी खवाहू का? पार्वती मैया। प्रेम से मैया की जय। अभी कथा सुनत हो, ये रामचरित मानस ला देवइया कोन हे? पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन अमर होय के होइस, हमन ला अमर होय के रास्ता बना दिस। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कलजुग में अउ उपाय नहीं हे तरे के, केवल रामायण अउ राम कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी कथे, प्रभु, महूं राम कथा सुना देते, दया कर देते, कृपा कर देते। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। ओ, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी महाराज पार्वती कथा सुनाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? पार्वती ल कथे, "एकर नी बने, काबर कथा सुना, है नी? इहाँ कई ठन जीव हे, सांप हे, बइला हे, बघवा हे, ये मन अमर हो जाही, अउ तोला मोला अमर बनाना हे, तब कइसे करा?" कथे सांप ल हेर के भिंभोरा म डार दिस, है नी? बिछी ल हेर के डारा पतेना म फेंक दिस, अउ शिव जी डमरू त्रिशूल धरिस अउ चले जात हे, त खाल्हे म नंदी बइठे रहा। वो नंदी खड़े होगे, "बइठ महाराज, हाँ, कोई जरूरत नहीं, गेट आउट। कथा ल सुनबे अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे।" बघवा कथे, "चलो बइठो दई," हाँ, हाँ, वहू म नी बइठा रहा। दुई कुआ पहुंच गे कहाँ, है नी? हाँ, बड़े जान विशाल बरगद के रूख हे, है ना? हिमालय। अब उही कर जाके शिव जी बइठ गे, आघू म पार्वती बइठार दिस। देख, कथा सुनइया मन आघू म बइठथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक बोलइया के मुंह नी देखबे, तब तक कथा समझ नी आय। तब तो हमन अइसने मुंह करे हन, अइसे, अउ सुने से मतलब हे कबे त सबो झन एती मुंह करन। समझ आही का कथा? तब बोलइया के मुंह नी देखबे, कथा समझ नी आय। पार्वती ल आघू म बइठार दिस, शिव जी आंखी मूंद के बइठ गे। कइसे? त ओतकी जुवार वो बर रूख में चिरई मन कलोर करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन, हाँ, बिहनिया के बेरा आय गा, अउ चिरई मन कलोर करे लग गे ददा। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चिरई मन कलोर करत रहय, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, बर के पेड़ में बइठे हे, है नी? अउ चिरई मन कलोर करत हे, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, श्याम, श्याम, भगवान के नाम लेथे चिरई मन। वो चिरई आवाज ल सुनिस शिव जी ना, कहे लगे, "पार्वती, तोला अमर बनाहूं, ये चिरई मन ला अमर नी बनांव। ये रहय मन ला खेदन दे," कहिके शिव जी निकालिस डमरू, अउ बजाय लगे डमरू गा, खेदे बर। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी जइसे डमरू बजाइस हे, चिरई मन जतका रहय ते मन उड़े लग गे गा। हाँ, तो बर रूख में रहय खोर्रा, अउ खोर्रा में, है नी, एक ठन मिट्ठू अंडा पारे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू अंडा पारे हे, दू ठन अंडा, घोलहा अंडा, है नी? त एक ठन में पीला फूट गे, एक ठन अंडा घोला गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जीव नी परे हो, खराब हो गे अंडा त, है नी? अउ एक ठन मिट्ठू अंडा ल पकड़िस, हाँ, पीला फोरिस तेला अउ चल दिस, एक ठन घोलहा अंडा परे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। घोलहा अंडा परे रहय, ओतकी जुवार, है नी, शिव जी राम कथा बोले शुरू कर दिस। देख पार्वती, हाँ, ध्यान लगा कथा सुनबे। अब ये कथा अमर कथा हे, अब जेला सुनथे, त ध्यान लगा के सुनथे ते अमर हो जाथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। मनु अउ शतरूपा रिहिन, हे नी? ओमन भगवान ला पाए बर तपस्या करत रिहिन। हाँ, भगवान ओला पुत्र रूप में प्राप्त होइस, उही मन दशरथ अउ कौशल्या बनिन। कथे, "हव स्वामी, हव नाथ," अइसे कहाथे पार्वती। अउ कथा बोलत रबे, सुनत रबे ना, तेकर कलजुग के दू झन दूत आथे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पक्का दुश्मन हे कथा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्हासी पहिली आथे दादा, पार्वती, हाँ, कथा सुनाथे, आँखी मूंदे हे शिव जी, आँखी मूंद के घलो कथा बोले के नहीं हो। शंकर जी असन धोखा खा गे, हमर का ठिकाना। ओकरे सेती हमन बंदना के जुवार मूंदथन, तहन उघार देथन, बइठइया के कोई ठिकाना नहीं हे दादा। कइसे? शिव जी आँखी मूंद के कथा बोलत हे, पार्वती बइठे हे, नींद पर गे पार्वती के। पार्वती, मनु अउ शतरूपा रही, उमन दशरथ अउ कौशल्या हे। हव स्वामी, हव नाथ, अइसे कहाथे, हे नी? टप ले आँखी मुंदा गे दादा पार्वती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद पर गे पार्वती के, ये ओंघावथे जी, जम्हावथे ना। ये ओंघावथे जी, ये जम्हावथे ना। नींद परे लगे, पार्वती के नींद पर गे दादा। अब शिव जी कथा बोलथे, कथा बोलत रहय त, हे नी, घोलहा अंडा में जीव पर गे, तग, घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुन लागे, सुन लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। घोलहा अंडा में जीव जी पर गे। अंडा में जीव जी पर गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया कथा सुनत हे, नींद पर गे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुंकारू देना बंद हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सुनथे त एकाग्र होना चाहिए। हाँ, दू झन दूत हे कलजुग के, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आँखी मूंद के कथा बोले के नहीं होय। शंकर जी असन धोखा खा गे, हमर का ठिकाना, हे नी? हाँ। एक जगह इसने कथा होत रहय, हमन आए हन त इसने कथा चलत हे, सब श्रोता बइठे हे, अउ शुरू करिस गा वो कथा वाला, आँखी मूंद दिस अउ बोलत हे, हरिचंद राजा तारामती रानी, बोलत हे, रोवत हे बिचारा। आधा बीच में होइस त आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहय गांव भर। एक झन डोकरी बइठे रहय, एक झन। हाँ, वो कथा वाला कथे, डोकरी दाई, मैं कथा शुरू करे हंव, गांव भर के रिहिन, अब आँखी ल उघारथंव त एके झन हस, ते बड़ा भक्ति ना, हे नी, बड़ा प्रेम भाव से कथा सुनत हस। वो कहे लगे डोकरी माता, ए गा कथा वाला, कइसे? मैं कथा कहानी तो सुने बर नहीं बइठे हंव। त कार बइठे दाई, मैं तोला भक्ति ने कथंव, मैं कथा वथा बर सुने बर नहीं बइठे हंव। त कइसे? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे। कइसे? तो कथा बर बइठो भाई, अउ दूसरा चीज बर नहीं बइठना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बइठे ते चद्दर ह मोरे महाराज, अब ते कतका जुवार उठते त मैं चद्दर ला धर के घर जातेंव। हे नी? त कथा सुनना हे त केवल एकाग्र हो मन में, भगवान बर बइठ अउ दूसरा बर मत बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल ओंघासी झपा गे, नींद पर गे, अउ नींद परिस त का हो गे? वो घोलहा अंडा रहय तेमे जीव पर गे दादा। त घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुन लागे, सुन लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। घोलहा अंडा में जीव जी पर गे। पर गे। गोलहा अंडा म जीव जी पर गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अंडा ल फोर के मिट्ठू पिला निकल गे, दइसने एती ल देखना हो। मिट्ठू निकले हे, ए दे, जोरदार गोरन। अब मिट्ठू ल देखिस, त तरी ल देखिस, त शिव जी कथा बोलत हे। गोलहा अंडा म जीव परे हे ना, राम कथा से। ओकर महतारी बर वो बेकार हो गे रिहिसे, लेकिन भगवान के कथा सुन के वो मिट्ठू जीव पर गे दादा। अब जीव परिस त तरी ल देखिस त शिव जी कथा बोलत हे। पार्वती के नींद पर गे हे। ए गोलहा अंडा कथे, अरे, अब तक बर शंकर जी कथा बोलने वाला हे, हे नी? जगत पिता हे, त हुंकारू ल मैं दे देथों कइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, मनु अउ शतरूपा हे, ते मन दशरथ अउ कौशल्या बनही। ओकरे घर में अयोध्यापुरी में राम के जनम होही। कथे, हव स्वामी, हव नाथ, कहि पार्वती कहत कहत नींद पर गे। त ये स्वामी थोरे कही, ये थोरे पार्वती भाई। त ये का कहिस, हव ददा, अइसे कहिसे। काबर जीव हे ना, ईश्वर अंश, जीव अविनाशी। ये का कहत हे? हव ददा। अउ घेरी बेरी ददा कहिस, शिव जी कथे, अरे, ये ददा कहोइया कोन हे ददा? दार में काला बरी मसाला। पार्वती स्वामी कही, भगवान कही, नि शंकर जी कही। अब ये ददा कथे ते कोन हे? बट में आँखी उघार के देखथे, त पार्वती के नींद पर गे, गुस्सा गे शिव जी ह। ए पार्वती, कथे, अई, हमर नींद पर गे रही दई, उ दिन के शब्द हे, माता मन उसने कथो, अई चल नहीं, कुड़ेरवा ला हे तो, अई, मैं नहीं जा गे रही दई। अई कथे तहन दई कथे, पोगरी गोठ। ये पार्वती मैया के शब्द हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई हमर नींद पर गे रहिस महाराज, तोर सेती दूसरा जीव अमर हो गे। कथा सुनत हस त ध्यान लगा के सुन। अउ तोला अमर बनाए बर मैं अमर कथा बोलत हूँ। अब ते दूसरा जीव अमर हो गे तोर से। रहा चुपे रह, पता लगान दे कोन हे ददा कथे ते। शिव जी फेर किहिस गा, राम के कथा हा जीवन मुक्तिदायिनी हे, हे नी? जीव ला तारे बर भगवान अवतार लेथे। हव ददा कहिके फेर किहिस, कथे बा, ये रुखे के हे ददा कहोइया। शिव जी निकालिस पिनाक त्रिशूल, अब पिनाक त्रिशूल से आज्ञा देथे पिनाक त्रिशूल ला का, अरे पिनाक त्रिशूल, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले जाना, तुरा चले जाना। तुरत जाकर, जय हो। तुरत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरत जाकर, तुरत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता। हाथ ऊपर जोरदार, सब ल भजन करना हे। चुपे चुप नहीं बने दाई ददा हो। ये हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे जोरदार। आत्मा वही रहता है, काया। यहू चलही का? अब गई में थोरे बनही भाई, ये स्वर्ग जाए के रद्दा हे। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। तग, हे नी? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल। काय लागही? काकरो घर वाला के नाम राधे हे वो? त कान नी भजो दई हो भगवान के नाम। किसे? वो घर वाला भजे बर नी आहे भाई, भगवान के नाम हे। सब ल भजन करना हे। काकरो सीताराम, काकरो रामलाल, काकरो राधे श्याम, अइसे नाम रथे, लेकिन वो नाम नी होय। ये नाम हा भगवान के नाम। अब इहाँ भजबे ते मुक्ति दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे त कई झन भाई गुड्डू के पापा के नाम हे दई, कइसे लेबो? वही पापा के तो नाम लेना हे, वो जगत पापा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो राधे राधे। बाजा ल बंद। बोलो राधे राधे, बोल। एती छुट्टी हे का? सब ल भजना हे दाई हो, उही मोर पावर हे। जब तक श्रोता भजन नइ करही, त फेर वो प्रवक्ता म का पावर हे? हमीच मन भगवान ल पा जाते, त गांव-गांव काबर किंजरत रहतेन वो? कइसे? हे नी, सब ल भजन करना हे जोरदार, मन आनंद हो जाय। जे नी टांगे तेल भक्क ले देवल, वो चुप्पे रथे, मोर देखे ल नी भाई, मैं बता देत। अब ओकरे बर तो भजन करे बर गांव मन अतका बड़ सियान मन आयोजन करे कि सबो झन मिलबो जुलबो, सुंदर भजन करबो। तुंहर गांव भाग ल सहारा, तुंहर गांव डारा डारा हे। ये मड़वा डारा, सब गांव जाबे तो लुगरा वाला तनाए रथे, इतना तंदकथे। कइसे? हाँ, एक ठन चीज अउ प्रमाण देथे, देख न गा, ये लाइट मन ह कतका गर्मी, दिन मान जलत हे। हम प्रमाण देथन, कतको लाइट जलही तब ले कथा म कोई प्रकार के विघ्न होय कहिके, यहू बिचारा जला दे, अंजोरेच रहय पचरी ह कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अब बहुत दिन बाद पचरी म आए के मौका मिलिस। एक घांव आ रहेंव साहू जी घर छट्ठी में, कते कोंटा म होइस कार्यक्रम, हे नी? अइसे तीन सैया गली, अउ जगह नी पुरिस उहाँ, सब पब्लिक बइठिन त। हाँ, उंकरे घरे का? हाँ। हाँ, चिन्हत रहेंव, तब तो पहिली तुही मन लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये उकर नंद कुमार के बहिनी आए, उकरे घर कर होइस कीर्तन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अब बहुत दिन हो गे। हाँ, ओकर बाद आज मौका लगिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके मन आनंद हो जाय, दाई ददा हो, झूम जाव, ताली बजा के, हे ना? सब ल भजन करना। हाँ, ले जा, बइठ जा। वो कले पाँव परे करे। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा लखन। हाँ, ओदे मन ल बता दे, हाथ ल नी टांगत ते मन ल। हाथ ल टांगना हे सब ला। जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जानकी जीवन रामा, संतन सुख धामा। जानकी जीवन रामा, संतन सुख धामा। नील जलध नील मणि परिपूरन कामा। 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 जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गोलहंड म जीव पर गे, अउ गोलहंड ला, हाँ, मिट्ठू बन के चले लग गे मिट्ठू गा। हव ददा, अइसे कहाथे। ओतकी जुवार शिव जी महाराज, हे नी, कहे लग गे, "अरे पिनाक त्रिशूल।" वो ददा कहाथे तेकर प्राण ल हर के ना। वो पिनाक त्रिशूल आज्ञा दे लग गे, "पिनाक त्रिशूल, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले जाना, तुरा चले जाना। तुरत जाकर, जय हो। तुरत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरत जाकर, तुरत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना।" वो मिट्ठू बर दौड़े लग गे। कोन हा? पिनाक त्रिशूल। त शिव जी के त्रिशूल का के? वो शिव जी के त्रिशूल का के हरे, हे नी? शंकर जी के त्रिशूल का के? लोहा के, तांबा के, चांदी के, लकड़ी के, का के त्रिशूल शंकर जी के? लोहा के? न तो लोहा के त्रिशूल हे, न तो सोन के, न चांदी के, न लकड़ी के। त शिव जी के त्रिशूल का के? मइनसे हाड़ा के त्रिशूल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर दादा, जेकर हाड़ा से भगवान हथियार बनाए हे। दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दधीचि, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। साधु के हाड़ा से दुनिया के रक्षा करत हे देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दधीचि नाम के महात्मा रिहिसे, वो अपन शरीर ल दान कर दिस, ओकरे हथियार से दुनिया मन के रक्षा करत हे। वज्र बने हे, पक्ति वो रीढ़ के हड्डी, ओला कोन धरे? इंद्र देवता। वज्र कहिस त तोर बबा नइ बांचस। जइसे गदा बने हे, पद्म बने हे, पिनाक त्रिशूल बने हे, हे नी? राम सरकार धनुष ल टोर दिस ते धनुष का के? वो आदमी हाड़ा के धनुष हे। ये आदमी के हाड़ा अब्बड़ कीमती हे, त तो एला पाट देथे, नहीं भूंज देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे, आदमी मर गे नहीं त पाट दे, नहीं भूंज दे। हाँ, आदमी हाड़ा फेंकाए पाबे कन्हो करा? नी पास। अउ दूसरा जीव हाड़ा ल पाबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुकुर रद्दा म मरे परे रथे, गरवा गाय के हाड़ा ह परे रथे, मइनसे हाड़ा कन्हो कर परे रथे?